कोनी काई? हा। कतरी? हा, वो दुःख छ भिया। कोनी काई? काई करा? जेर पगेती तम हम जार खारे छा। हाव नी। कोनी काई? हाव नी। करताणी वसोज एक नायक गोरूरो गोरपण वरले काळे मरगो तो। जरूर भिया। ओन जीवतो किदो। जेरो नाम छ। हा, काशीनाथ नायक भिया। कोनी काई? वा, वा, वा। क्रांती सूर्य काशीनाथ नायक भियान एक हर्द करू छु। जरूर। जेर विचारेती 10-10 बाल बच्चा याडी बाप घरदार छोड दिने। हा, कुंवारे फररे छ। गणेश भियार गामे मामेलो छ। वा भिया। आमेलोस। कोनी काई? हाव नी। अन एक असो एक हिरा येतो। वा, वा। जेन शेरी तांडो करताणी कच। हाव नी। अन वाघेने डरकाळी फोडेवाळो। जरूर। ए समाजेन भेळा करेवाळो। कोनी काई? हा, एक जाग लायेवाळो। गुरु शिकवाडी देवाळो। करताणी काशीनाथ नायक एक बात केतो। हा। वाचे तो बच्यो। हा। न तो भंगारेर भावे मोक्यो। हा, वाचे तो बच्यो। न तो भंगारेर। नहीं तो भंगारेर भावे मोक्यो। लवा लोकन के भारो भार। करताणी कच काशीनाथ नायकेन हर्द करू छु। हाव नी। ए वाघेन डरकाळी फोडेवाळो। मारो नायका शेरी लढेवाळो। मारो नायका, मारो नायका शेरी लढेवाळो। ए वाघेन डरकाळी फोडेवाळो। मारो नायका शेरी लढेवाळो। मारो नायका, मारो नायका शेरी लढेवाळो। ए शेरी तारो तांडो तालुकारे मुखेड। ए जिल्हा तारो नायक रे नांदेड। वा भाई बोल। हा, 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 हा। अरे गोरून वाघ बणायेवाळो। मारो नायका शेरी तांडेवाळो। मारो नायका, मारो नायका शेरी तांडेवाळो। ए शेरी तारो तांडो तालुकारे मुखेड। ए जिल्हा तारो नायक रे नांदेड। मारे गोरून वाघ बणायेवाळो। मारो नायका शेरी तांडेवाळो। मारो नायका, मारो नायका शेरी तांडेवाळो। हो, करताणी काशीनाथ नायक। वा, वा। शेरी तारो तांडो तालुकारे मुखेड। जरूर। जिल्हा तारो नायक। हा, हा, हा। छ रे नांदेड करताणी। वा, नांदेड जिल्हा। कोनी काई? एक मुखेड 5 किलोमीटर जर रस्तार अवस्था जर देखे, वा भिया। तो वर तांडेन अवस्था एक रस्तार अवस्था छे। खराब जाबत जाय ना हा मुखेडे। अन वर तांडेन फक्त दीच फेस लाईन, एक अर्थिंग आणि एक फेस। वा, वा, वा। दी face, single phase line. Single phase line छ। वा रे वा। वसे बला अवस्था माईती जर समाजेन जर एक जाग करेरो जर काम किदोय। वा, वा, वा। स्वतार पिसा, स्वतार वेळ अन स्वतार माथो देवाळो जर समाजेम कोई जर वे। एकलो हिरा छ। जेरो नाम काशीनाथ नायक छ। अरे वा वा। अन जेर विचारे जर आपण स्वतार बापेर भरोसे पर तमाकू छोडानी, पुडी छोडानी, दारू छोडानी। हा, हा, हा। जेर विचारे 10-10 बालबच्चा याडी बाप घरदार छोड दिने। छोड दिने रे, छोड दिने। असो एक हिरा येतो, कोहिनूर हिरा। हाव नी, ऊ गमागो। कोनी काई? वा, वा। असे समाजेर आदर्श छ। हा, ऊ जरी गमागो भिया। तो पण ओर विचार जिवंत छ। कोनी काई? हा, आज बी मरेनी, मरेवाळ बी छेनी। करताणी कच काशीनाथ नायका, तार विचारेर जड घणी छ रे उंडी। हा। काशीनाथ नायका। हा। तारे विचारेर जड घणी छ रे उंडी। उंडी। ढोर चरायवाळेती तो कलेक्टर ताणी। हा, हा। स्वाभिमान जगा नाको। हाव नी। करताणी आज हमारी ऊच हेगीच मुंडी। मुंडी, मुंडी। तर मन का तर भजन कळतो। हा, भजन काई जमेवाळ र। कोनी काई? हा, कृपा वंदूर छ। करताणी काशीनाथ नायक मन एक पूछतो, एक वात पूछतो। हाव। गोर छी कोर छी? हाव नी। मला गोर छू। हा, हा। कुण भाई केला गो तू बा? हा, हा। कुण भाई? कुण भाई? म कला म तिसरे नंबरेर भाई छू। माती दी मोठे छ मत। हा, कळेनी तो काई केवाळो, तिसरे नंबरेर भाई। कुण नंबर, कुण भाई केला? मला तिसरे नंबरेर। हा। हा, बा, तिसरे नंबरेर पण कुण जात? कुण भाई छी केलागो? मला म चव्हाण छू। हा। हा, बा, चव्हाण छी, पण चव्हाण कुण भाई केलागो? हा, तार पाडा काई छ? काई छ? तो मग प्रश्न, घणो मोठो चिंतन कोनी पडचच। तो जन पण पूछतो बा, कुण छी, लावड्या छी, पालथ्या छी, मूड छी, करमटोड छी, करा छी, काई छी केला। म कला मूड छू, मूड छू। हा। हा, पण ऊच पूछरो छू केला, तू कुण छी केला। वा रे वा। करताणी वरले काळेम जे गोर गोरपण मरगो तो। हाव नी। वो गोरपण जितो करेरो काम काशीनाथ नायक किदो छ। किदो रे भिया। कोनी काई? हाव नी। करताणी कच। हा। वाघेन डरकाळी फोडेवाळो, मारो नायका।